बिहाव के डर के एक ऐसी कहानी बतात हंव कि जिहां एक झन टूरी ह अपने ही किडनैपिंग करे के प्लान बना डरिस हे। अतना ही नहीं, ट्रेन म बैठ के अपन सहेली संग हैदराबाद भाग गे अउ एकर चक्कर म एक झन टूरा ह बिन जबरन के मार खा गे। ये पूरा मामला अंबिकापुर के मणिपुर थाना क्षेत्र ले आगू आहे, जिहां बौरीपारा के रहइया खुशी दुबे कॉलेज गे रहिस हे अउ उही दिन घर वाला मन ला फोन करके बताथे कि ओकर किडनैपिंग हो गे हे। फेर कुछ देर बाद ओकर फोन बंद भी हो जाथे, त घर वाले मन घबरा के पास के थाना म रिपोर्ट लिखवा देथे। जब पुलिस मन ह जांच पड़ताल करिस, त बताया जाथे कि घर वाले मन ओकर बिहाव करइया रहिस हे, फेर टूरी ह बिहाव नइ करना चाहत रहिस हे, त अइसने में ओ ह अपन खुद के किडनैपिंग के प्लान बना डारथे। वहीं बताया जाथे कि लड़की ह हैदराबाद म अपन दीदी के यहाँ पहुंचे हे, हालांकि पुलिस ह अधिकृत रूप से एकर सूचना मिले के इंतजार करत हे। त देखत हव संगवारी हो, आजकल के लइका मन ह बिहाव के नाम लेवत पल्ला कइसे भागथे। नइ करना रहिस त बता देतिस, ये सब प्रपंच करे के का जरूरत रहिस हे? त ये पूरा मामला म आप मन के का राय हे, कमेंट बॉक्स में जरूर बताओ, अउ देखत रहो हमर चैनल ठिया छत्तीसगढ़।